कुछ कह आज अपना हाथ खियाई के चाची न ये बबुआ तू अपन हाथ खियावा चाहे लेके सूत हम कुछ कहनी हम ए चाची ऐसे मत कह सूते वाली बात मत कोनो खियावे वाला चीज हवे ना तो करता चाचा नहीं खन त हम उजिए त न बानी वहां के फोन कई नहीं है ए भौजी सुना ना चाची सुना ना रेस्टोरेंट में मन करता नहीं के चिकन बिरयानी ले जी के खियाई जो तैयार हो जो आज ना साड़ी हम पहन के ना जाए हम ना तो चलो भौजी तारा के मैं कसी किन ये बबुआ दे तू एक घरवा से बाहर ना ये बाप मम्मी जी हेनु कहता नहीं के कोने का हो जाई तन के हौसला जा बोलला जा देवर से तो का हो मतलब हंस ही बोले के ना भाई दादा एकरा में कौन के बदला बड़ बात बाटे आदमी रोज हंसत रहियन बोलत रहियन रोज मुर्गा मछली खाए के मिली आ रोज उहो के देखो हम आया कि घरे पूछा तनी कि का लावे के बा का खाए के बा बतावा जा ताने के हम ला के भर के गांज तनी आज कुछ भी कहे आज को हम ना देखी ना तनी मसाला वसाला खत्म हो गल बाटे अल्लाह देही आखिर का मम्मी जी मैं वहां के सबके रिश्ता चलत ताटे हमरा ये नहीं के बुझाते आ कुछ भी चले ओकरा से हमार का लेन देन बाटे घर में लाके सामान भरल रहता ना काजू छोड़ा किसमिस से मुर्गा हम मछली हम 4 दिन पर 5 दिन पर एक दिन बाद में रोज रोज खात रहतन रोज रोज खात रहतन दीदियो जी कहत है नहीं कने या बड़ी नु खाए में निक लागत रे पहले तो मम्मी जी के जब चलावा चलत रहे त इनके भूंजलो ना मिलत रहे अब तो भूंजलो आदमी खाता रहे दादा अरे तो खाए के बा पिए के बाटे का दिक्कत बाटे सहूर त चाही खाए पिए खातिर ये मम्मी जी रब कितना आज सुघर लागत नहीं जी तो सुगर ना लगब सुगर तू लग एगो बात बताओ तनी क्या बोली अगर मुर्गा मछली रोज रोज खाए के बा 20 घंटा पानी में ना धोवल जाला देखो तनी हमारे ओके निकाल दे हो गई पागल हई उहे के कहले बनी न देर बबुआ कि देखो जा तनी निमन से धोइया निमन से बनाई हो नहीं तनु हम ना खाम तो उहा के खुश करे के बात निमन से बनाइबे नु कर जे तो जने हम पहिन ओढ़ के बानी है जने खुश कर तनी तू खुश कर हेनिया क के तू कर उनिया मार जाने सुनी ना तो हम कहत हई ना अब पानी में मत धोइया अब एक पानी धो के छान के निकाल दे ठीक बाटे आ सुनी ना कनी हनु तनी हमरो के हारवा हंस एगो रे थरी लिया ला हारवा हंसुले तनी हमरो के मंगा हां त पहिन ओढ़ के ए थुलिया तनी रुको में धरी है देखी आ गांव टला कुछ कहता ना तो उनन के फेरे में मत पड़ी ठीक बा हाँ, के का कहता का नहीं के कहत जैसे हम लहा के लिया तनी या खा तनी वही गन तोहनियो का करस हाँ। का दिक्कत बाटे आ गांव टोला के ई सब मत कही गांव टोला कहता ना कहो कने आवा हौ तारा घर का करलन जालन सुधीर बाबूआ हो तुम कह देवी ना कि कब हाँ। कुछ बिगड़ो अब तो अपन हमारे के घर के इज्जत अब तो हमनिए के ना हाथ में हां बाटे। मानिए के ना हाथ में बजी हम कुछ कर जे अपन ढपले बनी जाना जी मम्मी जी अपन ढाप के तोड़ के अपन कुछ कर सकत नहीं जा बबो पापा के फोन धर कर है तू करता के धोला धोके में छाना अब छान के निकाल दा हमारे कितना गर्दा निकलता जी देखो तनी अरे तो 20 घंटा पानी में ना रखल जाला यही से निकले के धो रे ना देखो नहीं जी धो के जल्दी आ कल बकरा मंगावल जाए बरा खा के अच्छा ठीक है बेटा हां एक ठीक पानी बा सारी धो देता नहीं हमारे गर्दा बा देखो तनी आ देखी कल का मंगाई का कहता नहीं बकरा मंगाव की अब ए बार हम मंगो निकाल तू मांगा अच्छा रुक अपन आएंगे ना अपन घर के तू चलावल जा नहीं कहता नहीं कि राती के कह दे मैं आवे के ठीक बा समझे तने का कहता नहीं अरे हम समझत नी बिना समझले करत नी सब हमरो के तो बेचारी बतौली तक करत नी आजकल बा कि गांव में का जितना देवर बना सब कुलहनी के लूट के खा पिया तोहनी के सहूरे नहीं के अब बाकी ना पंखा जगह छाता पर हमारा के ताकत आकरो के तू थक दे ताक दे ठीक है हाँ नंबर उम्र मांगत रहता दे देते दे दकी का इतना सोचे के बा दे के अपन कुल मांगावा जे चल हां की से काम लस ठीक बा मम्मी जब जी हम ठीक करते बा तो तोहनी के करे में बाप रे बाप मम्मी जी सनु बानी के आदमी के दिल खुश क के रखले रहतानी कोई के कह देतानी ए कहक से दादा आजकल के सास बाडीसन काटा काटाड़ू हेने चला करे लागिली सन जायदा हमरा मर्द बाहर बा न हम अपन दूसरा कोई से काम चलावतानी पैसा कौड़ी हमरा लेला सना मतलब बाटे और ये धन दौलत और का हमरा सोना चांदी बनैले से मतलब बा और का छी हमरा मतलब बा ये दादा जाय द कुछ भी कह ये कहाला
पहले हम नैहर में रहत रहे तो हम न कौनो लड़कन से ना हम बोलत ना बतियावत रही सब हमार कहे भौजाई जा कि खेलनी बिया ना जब ना काम करत रही नु तनो हमरा के सब में कहत रही सन कि हैसन बिया होइसन बिया हैसन बिया खेलनी बिया हैसन बिया तेका से बढ़िया नु नैहर में आई नहीं हमरा के सास इतना निमन मिल गई नी कि हमरा के सिखा के पढ़ा के रख देले कि एखनिया देख आजकल ऐसन ऐसन देवर ए गांव टोला में के बड़ा सन कि सबन के तू फंसा के रख आ पैसा कौड़ी जीटा ये कहाला देखो 1 लाख लेनु अकाउंटवा में हमार हो गइल बाटी जल्दी जल्दी न बिल ले तनी जगह जन्नी कि एक हफ्ता खातिर चली का कोनी पता ना केगने कुटोनी आप लोग बुझाइबे ना कइले अरे मन लेड़ा लागो लेड़ा धनवा में लेना ना लगले खरिहन में आप लोग गलत रहे जन्नी हम तो कहत रहनी लेड़ा वाला में वैसे करे भइल बा अजी कहतनी कि ए बेरा गोभी का सब्जी बना देई आकि बैगन का चोखा बना दी बुझाते नहीं कि का बनाई दीदी बैगनवा के या गोभिया के दोनों को मिला के आ एक ओई में सब्जी चीर के बना द सब्जी या चावल भैया जी कहत रहनी कि मुर्गा का तू सेट आई तो मुर्गो का कहाँ पैसा बाकी मुर्गो का सेट ले दियो दी पैसा हो रहे के चाहे का करतन जे बैठी का जी चाची जी जना हो हां तो का समाचार समाचार कुल ठीक ठाक चली तनी हाँ कि केतनो कुछ बोले नहीं जाता है आप घरे हवल ना छोड़ी ना खाती के छोड़ दे हो आई कोई अरे एक जगह रह के करा से ढूंढ नहीं हो ई त बात सही है कहतनी घर रोज तरकारी बने तेना तरकारी हमनी के हरियर चीज खानी है जन्नी का करिन जा ये दादा हमार त खइले ना हो कि ये चीज से यही से विटामिन सी या विटामिन डी या पूरा कुल चीज मिलेला जी आपको खइले से ए बी सी डी मिलेला आपको खइले से गलवा लाल लाल बका मुर्गा में का बा कुछ नहीं के ना त ये दादा हमनी के एक दिन बिना मुर्गा मटन आ मछरी अंडा के बिना बदू कइले ना हां त यहाँ घर खूब बनेला मार मुर्गा मछली हमने घर अभियो केहू खाला होइए ना अभियो बनता टे केहू खाला होइए ना त का बने वैसे त ना अब बने ई मत कह के केहू ना खाला खाला जी लेकिन नहीं कहत कि ना खाला सब खाला लेकिन अब अजी हार बड़ा सुंदर पहनले बानी केतना के हवे केतना अब दाम बताव चली लेकिन कुछ कोई मन टिको पहनले बानी ना हां तब अजी अच्छी जी सड़िया केतना के हवे आपको सड़िया का बताई केतना के होगे हो अरे बता दे निकला था कलर अच्छा लगता गिफ्ट में मिलल बा गिफ्ट में अच्छे गिफ्ट में पैसा पहले जिए के बता का बा को लेबे के बता तब पैसा बताओ का लेके आइल बा का लेके जाए ई त बात सही है सब कुछ बाटे कुछ कहीं लेकिन आपके घरे फुटानी हो गई बा अब ना नहीं जाजे के हमरो खाइल ना एगो ये रानी पहले कि 50 जगह पेवना लागल रही पेवा ना कि खेते खेते सरसों हाल कि राम जी के कर दिन दशा कब लौटा दी हां खेते खेते साग खोटा चलत रहनी जाए आप लोग पार के लुगा बा का मथार कब छूटबे ना करे आई है अब तो सब पर दिन एक लेखा ना न रहेला चली जाए ये कौन बात ना आवत रहनी त कनिया की घर ने तनी ओनी काम से त कनिया की तनी देख तोरो घरवा का होता बोली ना सुना तो हो जे के का होता अपन काम में लागल नहीं सोचे कि जाए के त चल एक हफ्ता खातिर बिल नहीं जाओ करी बाद से चौरा रखा जाला ना त केहू आवेला केहू जाला त अपन गब दे बन जाला चली हो बहुत ठंडा पाला में ठीक बा चली ठीक बा अपन आदमी बीर फटक के धले बेला आपके घरे तो बासमती का ना भात खानी जा एक बारी त बात बाटे लमका लमका चाउर खानी जा गमकौआ पेलाव को हई हाँ पेला हुए वाला कत नहीं की ऊ के चाउर वाला कनिया ये दीदी जी पता नहीं की और काम करे ली जा कि रोजे रोजे मुर्गे मछली आवेला 5-5 किलो 6-6 किलो का जाने हमरो को पता नहीं के आया आखिर तना कहां से गहना की था देखो तनी दिन पर दिन बोले एकदम झबर झबर पहन ले बड़ी हम तो बड़ा सोच में रहनी हम से ना कुछ बोल पावत रहनी कौन है ना कि चले ना देखी जाके केवन चीज खाती केवन चीज ई करतड़ी जा बेटी ए कुल पतो या आसास आ जन चल देखे वाला चलो अब बाकी बनी ना पहले चली ना तू कल आप चली हम आवत नहीं ठीक ना चलो तनी हम देखत तनी की बढ़िया ना काम बाटे जौन करतड़ी तेरे हमनियो को कइल जाई क्यों निसन काम बाटे कि मने उ लोग
बोले तड़ी जाए हमनी के ना क पावल जाई। चलो हो आज तो खूब मुर्गा खैनी खालो खैनी आज जाता नहीं बोलैले बने फोन करके देखो ना इतना देरी हो गइल अभी ले वहां के ना आए नहीं छते पहले हाथ मरनी के आई आई नो तो हम लोग के देखी ना तनी हमार हई सामान घट गइल बा अब बनवा ना दी काहे के कहिए से हिंका से त बनावत नियत हो गइल कितना गहना लिए गुठिया ले पैसा ले कौड़ी ले बना ये दादा रउवे के ताकत नहीं रउवे के छाता पहले हाथ मरनी ह अरे तो हे तर नहीं ले सीढ़ी पर नहीं ले अच्छा तू बगलैनी है ना ई मसाला पीसत है गरम गरम रोना नहीं ह मुर्गा न खतरा नहीं लावे के हां रउवे न करियो मुर्गा लावे तम पीसे का अपन तैयारी कर देनी ह हम देखल अपन अब भेंट होके सीट कोई के जाइम तब ना लेके आइम त अच्छा लागी। अच्छा अच्छा देखो हम वही शर्त पे मुर्गा लेम तारा के ना कौन शर्त पे अरे पहले से आए ना कि भेंट हो जाए तो सेट हो जाए तब जाके मुर्गा के सेट लेके आए। अच्छा जाता नहीं अभी ले आवी चाहे कौनो बात ना कम मिनट लागी मारम की कोजा पहुंचम जल्दी तुरंत लेके आ जाम ठीक बा। अरे वो हमरा से प्यार करे नो हमें तारा कैसा लागत हुई ना कल हम कहानी हां आ देखी हम वही शर्त पे मुर्गा ले आए। कौन शर्त पे अपने हाथे बनाई आ तारा को अपने हाथे हम मुंह में खियाई में हाँ अरे बाप रे बाप तेरा में कौन बात एकरा में कौन बात बटे रउआ हम रउआ का काला के हमार है या हम राउ रहे तो रउआ कुछ भी कर सकते हमरा खिया सकत है हम तारा नहीं ठीक है कहता हूं परस रस में के काले ले परस नहीं के लेकिन मोबाइल पे घरी चलत रहे वो तो गजब होती है ना पैसा के तनी काम रहुए तो पैसा के तो जाम तो निकाल के लेके आज मेटे में से को रुपया चाहत रह गए चाहत रहे तनी की 10,000 ले काम रहुए अच्छे तो मिल जाई ठीक है बा जल्दी लाए हम अरे हां चाची आइल बन अरे बैठले मनी तो बैठा तबा हो बच्चा और सब चाची बताओ तो जात रहा नहीं कोनो दिक्कत परेशानी अरे दिक्कत का बा भौजी चाची बोला है रात बिरात आई नहीं अपन पता नहीं है रात बिरात का हटा फोन ऑन कइनी हम के बाड़ी ओड़ी अपन खोल हम का बाड़ी खोल दे का बबुआ कुछ ना चाची कहला नहीं अरे बाप रे उ तो ई हाल हो गइल बाटे कि जइसन तोहरे कोटिया है चाचियो खूब गाना गा ओइसन हमारे सड़िया तोहरे हवाले कोई दिहनी देवर बाबू अपन पूरा भर जवानिया तोहरे हवाले कोई दिहनी देवर जी पूरा अपन होई जवानी माने का हो गई का अरे चाची तारा में ठीक नहीं खे लागत भौजी गलती तो ठीक लागी आई दादा ठीक लागत समझी के हम ही गावता नहीं का भइल जे वहां के गइनी चाहे हम गइनी ना मम्मी जी बराबर है बाटे ऐसे कैसे समझी मम्मी जी हां ठीक बा तनी अच्छा द बबुआ पैसा रुपया देखा इनकर का तखीने के बाटे यो सोचत कि हमारे लिए रोड पॉइंट के रही चाची कुछ कह तू कम नहीं कुछ हम का मम्मी जी देखो तो कितना अच्छा लगता है एकदम बुझात है कि 43 बरिस की उम्र के भाई बा 23 बरिस लेकर पहन ओढ़ के चलत है तब जाइए नंबरवा हमर जानते बने यही पे पैसा डाल दे अरे डाल ना दे हम निकाल के ले आई मुर्गवा ले ले ठीक ना जाए ये बात के टेंशन मत कर चल अरे आ सकता नहीं मम्मी जी जवन बात करनी है रात पैसा के चिंता में मत रह फिकिर कर लेके आ जाए ठीक बा जी रउए नु हमरा खातिर बानी जवन बानी तवन बाने ठीक बा हम जल्दी जात नहीं मसाला वसाला बानो मसाला वसाला जीरा मरे जो नहीं खे आ ये सब खत्म हो गल भाई ये खाली तनी मनी पैसा तनी जाई रहो ले ले फोन करम बताई मत जाई फोन ना व्हाट्सएप पे तर बोल के हाँ। अभी जा कर का नहीं खे हम ले ले ठीक ना सब मनवे ले ले तेल मसाला हल्दी नून मरचा धनिया सरसों ठीक है जाए बाप रे बाप ये कहा जाला कि पहले पटावे के बेरी ना देख लेवे के चाहिए के पैसा वाला बाटे के गरीब बाटे ये तो एक नंबर के पैसा वाला ना बाट ना पटाक मिनी 10,000 रुपया मंगनी 10,000 रुपया खचा के मिनी दे दे कहता तुरंत अकाउंट में डाल देते जाता नहीं तीत करे बनाई में आ का जुमो का अपने हाथ से खियाई हम अपने हाथ से खियाई
ए भौजी आए का जी देखा ये मटन खा के बटन खोले सखी रे सैया मिलल शराबी आ देखी अरे वो हमारा के भौजी कही ना त हमर दिल में दुखा जाला सोच ले का कही तारा के बाबू जवन सुनो वो कहत- काहे ना कहे ने हमर चलो बाबू हो गइल सोना हां ऐसा ही कहल करे हमारा के कहे नि भौजाई नु त लागेला कि रवा पराया है सोच ले ही दे निमक को डाले निमक अपने हाथ से डालम के डाले अरे तू ही डाल चाहे तू कहो जौन चल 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 जल्दी अपने हाथी बनाई में तहरा के खियाई खूब निके निके जबे तने बात हमरा के निकाल के खियाई अरे खियाई निकाल तनी मकवा मिल जाओ तनी बाबू देखिए यही सुन कहता नहीं कि गैस भरवा दीजिए देखो तनी नु कितना धुआं गैस लगता के है तार से चुपे चोरी कनेक्शन कर देले बेजान गुलू दूगो गैस के आ लगले मिल जाई ठीक ना मुखिया जी ने कह के ठीक है बाटे जल्दी कहवा के हमरा के टेंशन दिवा मत दी लो कोनो बात के मुखिया जी फिकिर के कर बतैले नहीं नु ठीक ना मुखिया जी के बतैले नहीं नु अपन बारे में हमारा बारे में की करे की मुखिया जी के बारे में अरे मुखिया जी हम कुछ ना हमार संगतिया हम अच्छा ये अच्छा कहत चलम हम चलाई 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 अरे देखी करे जी बुझाता अरे भुजा गुनो ए भौजी भुजा भुजा गुनो अरे केनिया बन जा अरे हाँ ये भौजी कहा कहीं तारा की कुछ को मन करवे ना मटन खा के बटन खोल दे का जी ना ये ये भौजी दीदी सोचला का भौजी के कहता बनाई नहीं जी। कहती ना भौजी कहती ना कि ये देवर बबुआ तू बढ़िया बना अरे खूब न देवर लोग के लहार बहार बाटे ऐसे नत कह भौजाई मन मातारी सामानों के लिए अच्छा। काहे भौजी हां हां हाँ, पांच गलू आखा का हाँ। गलत सोचत जा गलत मटन चिकन बनता टे एक एक पीस हमनियो के दे दे अरे भौजी एक पीस का दू पीस अपन वाला दे दे ऐसे काहे कहत हो हां खा ले जा खा ले जा एकदम छिनारे हो का ये बड़की भौजी बुढ़िया भौजी देखा ई तो खूब बोलेली बुढ़िया भौजी एकदम छिनारे हो पे हाँ ये भौजी ऐसे कह तू तो लिपस्टिक मार के बुझात हुए कि भैया थे छिना ट्रक ना अब चला हेलीकॉप्टर चला यहाँ वाली पर बहुत किसी संग आ नो त हिणी की चीज अरे हिड़त अरे त यहाँ के आइल बनी यही तरह तनी फार्म कुछ के भरवावे के रहे अरे अरे भैया कॉल हन विदा कइला हन नहीं तार भैंसिया वाला बा ना कोई चीज के फार्म भरा ताटे मेरा रो का फार्म भरा ताटे त कहता नहीं कि हां तारा वो सब भरवा ले जा भैया कि घरे ही कुल ना होला कि लइका यो लइका ए बुढ़िया भौजी बतावा ई गलत बतियावत है कि ना गलत तो सही लगता गलत तो अब सोझाई का एकर मतलब तो जानी के कहे का मतलब कि हम रखले में भौजी के कौनो में गुंजाइश बा इहे कहाला दुनिया में अरे ए बुढ़िया भौजी जैसन सोचब वैसन हो देखी गांव देहात के बुद्धि इहे नु बाटे अब हमारे बुद्धि अमरूदी पे बा हां अरे हमारे दीदी के गुड़िया भौजी कहता नहीं कि बुढ़िया भौजी अरे बताई तो कह बुढ़िया भौजी कह दे का दिक्कत बाटे बुढ़िया भौजी निकल बुढ़िया भौजी लोग बतानी बुढ़िया में अंदर ठीक बा हमार आ बूढ़ नहीं थी तो भौजी जवान भई बताओ हमारे लेखा लइका फइका बोलसन त का कही है भौजी गाना नियर बोली ले अरे जरा ठीक ना हो, चल जी छिनार हो राउर बड़ा निमन बा दोहना ने बड़ा बतानी दोहना ने बड़ा बतानी राउर बड़ा निमन बा ऐसे का खाने का बुढ़िया कतर तारी मुर्गा के चलो, चलो। ए चाची ई हाला करते यार हाय लोग हाला करते के हो जहां बूढ़ा रहता है ना चिंता ना को निमन ना पड़ी हम बूढ़ा मीठा चीज में पिलुआ पड़े ना चल जी झूठ बोला तो सही दिल से बोल काउची अरे आधा चीज की कर बहुत रही करे ए जाजी मम्मी के पागल जाऊ ये सब के बोले दी हां के त खावल जाता टे दाए बाबू खिया दी क्या गो खिया दी होने आते आ देखी खाई हां प्यार बढ़ेला ए चाची खिया देते ही भौजाई में देवर प्यार बता ना त कौनो खूब बात केला नहीं खा खा और लिए हर जइया रे से ओने के सामने न खियावल जाला खाइल जाला ये चाची तू कम मने सुंदर नहीं खु लागता है मम्मी जी हम त लागत नहीं अच्छा मम्मी जी फोन आइल हुए हां कहानी कहानी की तने हमारे घर में दूसरे अंडा पहुंचा दो ठीक जा दे ए चाची हम जाई के ले ले आवती टेंशन काहे लेतो दुटरे करा खाते नहीं दूसरे अरे तारो काती चाची आ जाई केनो दिक्कत नहीं के जेवन खालू तो कह तन तू की चाची डालनी कह का खालू मटन खालू कि चिकन खालू कि अंडा खालू कि अंडा रोल खालू कि ओड़ा पाव खालू कि भुजा भात खालू का खालू बताओ ओड़ा पाव का कहला रे बाबा ओड़ा पाव पौरा कुछ कह आज अपना हाथ खियाई के चाची न ये
बबुआ तू अपन हाथे खियावा चाहे लेके सूत हम कुछ कहनी हम ए चाची ऐसे मत कह सूते वाली बात मत कोनो खियावे वाला चीज हवे ना का करता चाचा नहीं खन त हम औजिए त न बानी वहां के फोन कई नहीं है ए भाऊजी सुना ना चाची सुना ना रेस्टोरेंट में मन करता नहीं कि चिकन बिरयानी ले जी के खियाए जो तैयार हो जो आज ना साड़ी हम पहन के ना जाए हम ना तो चलो भाऊजी तारा के मैं कसी किन ए बबुआ दे त तू एक घरवा से बाहर ना तब न जींस और टी-शर्ट पहन के चलो जींस टी शर्ट का बुए सटाका वाला हां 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 कह फरक पहन के जे त मुंह बांध लिए हाँ, ठीक बा। ये तन के फलम त आई बुढ़ा त हमरा के काट दे ठीक बा काहे कि जब आवे के बाहर से कहेला बुढ़ावा आ जब बुढ़ावा आवे लिपस्टिक बढ़िया छूट जाता तो हाँ, बढ़िया केजन किन किसन, दे अरे लकड़ी बढ़िया का किन किन दे दे 950 के जब बुढ़ावा बाहर से आवे कोना तब कहनी कि रहेगा कहना कि पैसा मेरा रुआ कबो ना बोलावे ने कहां बोलाई को वो बुढ़ा में कुछ बा कुछ ना, नहीं ये तो बात खत्म हो ठीक है गया कर। खत्म ना मम्मी जी अब हो जरा कोई रहूंगा के तब के न जाने खत्म चुप रहो अरे देख के कहानी हनु का देखलू ये सब कह जाला चाची के बा